الله أكبر الله أكبر الله أكبر الله أكبر أشهد أن لا إله إلا الله أشهد أن لا إله إلا الله أشهد أن محمدا رسول الله أشهد أن محمدا رسول الله حي على الصلاة حي على الصلاة حي على الفلاح حي على الفلاح الله أكبر الله أكبر لا إله إلا الله الحمد لله نحمده ونستعينه ونستغفره ونؤمن به ونتوكل عليه ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلل فلا هادي له ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له وأشهد أن محمدا عبده ورسوله أرسله بالحق بشيرا ونذيرا وداعيا إلى الله بإذنه وسراجا منيرا أما بعد فإن خير الحديث كتاب الله وخير الهدي هدي محمد صلى الله عليه وسلم وشر الأمور محدثاتها وكل محدثة بدعة وكل بدعة ضلالة وكل ضلالة في النار. أعوذ بالله من السميع العليم من الشيطان الرجيم من همزه ونفخه ونفثه. بسم الله الرحمن الرحيم. إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد.
रब्बि इश्रह ली सदरी वयस्सिर ली अमरी वाहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम वइज़ा अख़ज़ना मीसाक़ बनी इस्राईल ला तअबुदूना इल्लल्लाह व बिल वालिदैनि इहसानन व ज़िल क़ुर्बा वबिलवालिदैन एहसानन वज़िल क़ुर्बा वल यतामा वल मसाकीन वक़ूलू लिन्नासि हुस्नन वअक़ीमुस्सलात वआतुज़ ज़कात सुम्मा तवल्लैतुम इल्ला क़लीलन मिनकुम व अंतुम मुअरिज़ून। तमाम हमद सना तारीफ़ तहमीद किताब फरमान बरदारी वाखान वडाई अज़मत किबरियाई उन्हीं अल्लाह वहदहू ला शरीक लहू जे लायक ज़िबान सिदावार है जो तमाम तारीफ़ें तहमीदें सनाएं इबादतें बुजुर्गीं बरतरी जी जंहिंजी ज़ात लायक है जंहिंजी तारीफ़ तहमीद दुनिया की कंहिं मखलूक की ताकत न आहे जो उनजी हमद सना खे पूरो करे सघे। इंसान ज़ात खे ताकत न आहे जो उनजी नेमतें खे ॻणे सघे या उनजी हमद बयान करे सघे। ये ज़मीन आसमान जेकॾहिं दफ़्तर बणिजी वञे दुनिया जा सारा समंदर सियाही बणिजी वञे यानी मस्त बणिजी वञे ऐं दुनिया जा जंगल वादियूं तंहिंजा दरख़्त तंहिंजा कलम बणिजी वञे ही सारियूं शयूं ख़तम थी वञे पर अलाह जे एहसान खे को पण ॻणे शुमार करे या पूरो करे न सघे। एतिरा दुनिया जे अंदरि उनजा अणगिनत बेशुमार एहसान नेमतूं आहिनि जेकर इंसान उनजी नेमतें एहसान जी शुक्रगुज़ारी करे लेकिन मामूली सी इंसान खे तकलीफ़ थींदी है त अलाह जी उन नेमतें जी नाक़दरी करींदो आहे दुनिया में पंहिंजी निगाह नज़र खे खणी उन माण्हू साम्हूं ॾियारींदो आहे जंहिंखे दुनिया जे अंदरि अलाह पाक तरह तरह जूं नेमतूं ॾिनियूं आहिनि वार व्यवहार ॾिनो आहे रोज़ी रिज़्क़ ॾिनो आहे न्याय ॾिनो त उनखे अलाह जो नालो नाहे ॾिनो उन माण्हू जे उन कारोबार साम्हूं उन मकान साम्हूं उन जाइदाद साम्हूं उन दौलत साम्हूं उन जे कारोबार साम्हूं ॾियारे शिकवा है शिकायत बयान करींदो तो मूंखे पूरो भला दुनिया में मिलियो है दुनिया में मूंखे पूरो मिलियो है फलाणो इंसान बेनमाज़ी है नाफरमान है ज़ालिम है तंहिंजे बावजूद हेॾो माल मिल्कत है लेकिन मूंखे त कीअं पढ़ाई मिली रब्बे ज़ुल जलाल वल इकराम जा एहसान महिरबानी जी करे खणी सिर्फ़ पंहिंजे जिस्म साम्हूं निहारे त अलाह आलिमुल गैब मां हिनखे अखियूं अहिड़ियूं क़ीमती ॾिनियूं हुई इन मां हिकिड़ी अख जे करे ज़ाया थी वञे त दुनिया जा ही उजाग माल ख़र्च करे वञे ऐं तमामु स्पेशल हॉस्पिटल ऐं डॉक्टर वॾाई नीदा न कराए त पण अलाह जी ॾिनल अख जेका आहे इहो उनजी बनाए नथा सघे। रब्बे ज़ुल जलाल वल इकराम इनखे अहिड़ियूं को अखी ॾिनी हुई हाणे अखी जी नेमत जो क़दुरु थी करे न थी त उन नाबीने खे पुछे जो लख घुमाए ऐं ज़मीन मथे फिरे था ऐं सारी अलाह जी नेमत कना ऐं नाबीन ईंदा आहिनि जंहिंजी नज़र पहिरें जी जॻहि जी उनखे पुछे थो असली भला क़दुरु क़ीमत कहिड़ी आहे पोइ अलाह पाक बेहतरीन कन ॾिना आहिनि जंहिंसे हर तरह जा आवाज़ सुणंदो आहे हर ॻाल्हि मथे कन ॾींदो आहे ऐं न ॾींदो आहे कन त अलाह जे ज़िक्र मथे न ॾींदो आहे क़ुर जी तिलावत मथे न ॾींदो आहे अलाह जे आकाम मथे न ॾींदो आहे इन कॾहिं जो क़दुरु जे कॾहिं पुछणो हुए त उन इंसान खां पुछे जंहिंखे अलाह ताला भैरो यानी मोड़ो बनायो है तो सुणण वारी शइ कई क़ीमती है। हिकिड़ी लकड़ी अचे थी त हिकिड़ो सवारी के रस्ते में वही ऐं भीख मंगी रहियो हो त मूंखे अलाह जे वास्ते ऐं को शइ अदा करणु ॾींदा वञो ऐं पगार रिस्की न पर राज आई अचो था वधियो हुनजो त
तू खुला सवाल करिए तो अल्लाह पाक तो दौलतमंद बनायो है, तो शाहकार बनायो है, लखोपति बनायो है। अरे जो खुदा या बंदा हो तो कंगाल मिस्कीन कपड़ो विछाए हफ्ते मथे ऐं भीख जो मंगा आऊं के शाहकार आहियां। अरे हमने चए त हेतिरो हिकिड़ो उज़ू तव्हांजे जिस्म जे अंदरि लख लख रुपये जी क़ीमत जो आहे। अॼु हिकिड़ी कोई पेटी मूंखे ॾिए थो लख रुपया थो चवां विझी ॾियईं तूं मूंखे ॾेई सघे थो हुनजो त हीअ त कॾहिं न ॾियां चाहे न ॾिए त अलाह पाक जो भेड़िया मामे जी ॿ पेटियुनि में हिकिड़ी स्पेर में पई आहे हिकिड़ी बंदि थी त भई ऑटोमेटिक चालू थी वई। नेमत अलाह न थो घुरे या तुंहिंजी माउ जे पेट में रब जॾहिं तोखे पैदा कये त तुंहिंजी माउ चए कि बचो मुंहिंजो कीअं तुंहिंजो अखी बनाए कन बनाए ज़बान बनाए हथ बनाए पैर बनाए कि तुंहिंजी माउ मंगणी कई या अलाह वॾा पीउ मंगणी कई या तो ख़ुदि मंगणी कई रब तोखे जीअं ठाहे उहो तोखे बनाए जेतिरियूं ज़रूरतूं हुयूं केतिरियूं सायूं तुंहिंजूं ज़रूरतूं बनाए पोइ आहे इंसान। अलाह पाक क़ुरान मजीद जी सूरह दार जे अंदरि फरमायो त अला ताल इंसान हीन मिन दारे लम यकुन शैअन मज़कूरा। ऐं इंसान कॾहिं के तो मथे अहिड़ो ज़मानो गुज़री वियो जंहिंमें तूं का शइ न वे तुंहिंजी यादगिरी न हुई तुंहिंजी अचण जी का ॻाल्हि न हुई जो भला पंहिंजे शहर में चए थो त तुंहिंजी तार न हुई सवार न हुई गुफ़्तार न हुई रफ़्तार न हुई तुंहिंजी माउ पीउ खे सार संभाल न हुई त चिपल जे पेट जे अंदरि मार माना ॿेदर बांध मडार आदो तुंहिंजो आदम पार चाहे माना तुंहिंजी दुनिया में का ॻाल्हि न हुई जो तूं ज़मीन मथे अची वञे पोइ पेट जे अंदरि कीअं पलिजे कि तुंहिंजी माउ खे ख़बर न हुई कि बचो कीअं पलिजे। ऐं माना तो रब जूं नेमतूं ॾियार कि तुंहिंजी पेट जे अंदरि रब तुंहिंजो अखी बनाए हो ऐं तुंहिंजी माउ तमामु कड़ियूं यानी खारियूं शयूं मिर्ची वारियूं खाईंदी हुई होॾा अखी बनी हुई अलाह जूं नेमतूं न हुयूं त अखि में मिर्ची केॾा पिण वेठा आहिनि हिते तुंहिंजी हिफ़ाज़त कंहिं कई। अॼु तूं चए थो मुंहिंजो रब मूं मथे कहिड़ा अहसान कया आहिनि रबे जो जलाल वॾे किराम हू नेमतूं तोखे ॾिनियूं तूं शुक्रगुज़ारी कई त अलाह चए थो ऐं इंसान जी मुंहिंजूं नेमतूं ॻणी वे त तूं कॾहिं ॻाढ़े पूरे की न पवणे केतिरियूं तो मथे मुंहिंजूं नेमतूं आहिनि हर घोड़ी मूं तोखे ज़बान ॾिनी आहे ऐं तुंहिंजी ज़बान खे बंदि करे छॾियां तूं दुनिया जे अंदरि हैरान ऐं परेशान थी वञे तुंहिंजो को वकार न वे हिन ज़मीन मथे पोइ तोखे किताब जो संग पण न मिले त कोई कुझु नथो सघे हीअ ज़बान भला तोखे कंहिं ॾिनी रबे जो जलाल वॾे किराम ॾिनी ज़बान हथ हुन रब तोखे ॾिना पैर तोखे हुन रब ॾिना एतिरे लाइ ॾिना जे अलाह जी नेमत जी तूं शुक्रगुज़ारी करी ऐं तंहिंजे बावजूद पर तूं अलाह जूं नाफ़रमानियूं करी अल्लाह जो पाक कलाम चयो लक़दना मिसाक़ बनी इस्राईल ताबुदून इल्लल्लाह बिल वालिदैन एहसाना वज़िल कुर्बा वल यतामा वल मसाकीन वक़ूलू लिन्नासि हुस्नन वअक़ीमुस सलात वातु ज़कात सुम्मा तवल्लयतुम मिन कलीलिन मिनकुम अंतुम मुअरिदून। असां तो घणा अॻियां ज़मीन मथे बनी इस्राईल जी क़ौम हलाई असां उन्ही खे हुकुम ई कयो त आई अल्लाह जी इबादत कजा। अल्लाह पाक जो बाना सारियूं नेमतूं मूं तोखे ॾिनियूं ज़मीन दुनिया जी तोखे ॾिनी ठाहिला करे तौला करे ज़मीन मथे दरख़्त मूं बनाया आसमान खे छित मूं तौला बनायो ज़मीन खे विछाइण तौला बनायो ज़मीन हले कने जबल मथे मुंहुं बीहारिया ता हिकिड़ी जाइ मथे वेही रहियो इंसान तरह तरह जूं नेमतूं जेकी तूं ज़मीन मथे ॼाई सारियूं शयूं तुंहिंजे ताबे ते सॼे अचनि तुंहिंजी ड्यूटी पिया करी जेकॾहिं सॼ न करे ऐं इंसान आहे त हुन ताक़त सॼे खे तूं मथे आणे सघे तुंहिंजा दुनिया जा कारोबार धर्म भरम थी वञे राति राति तो मथे रब लाए त तो में ताक़त जे अंदरि तूं ॾींहुं बनाए सघे अलाह आलिमुल गैब जे करे सिॼ बनाए छॾे ॾींहुं बनाए छॾे राति जे करे अची नथा इंसान तूं कमु करे करे नेठ तो मथे मौत थी वञे राति पाइण जो तूं आराम कई पर रब तुंहिंजो निज़ाम बनायो ॾींहं खे अलॻि बनायो राति जा अलाह पाक वक़्त मुक़रर अलॻि कया त तूं ॾींहं जो दुनिया जो कारोबार करी राति जो इत्मिनान ऐं आराम करी पोइ आहे इंसान महीने जी गणपला करे मूं चंद्र जो हिसाब तोड़ा रखियो चंद्र तुंहिंजी तावेदारी करे नंढो थिए पोइ वॾो थिए पोइ वरी असल हालत में पहुची नंढो थिए तव्हां त महीने जी तूं गण रखे पोइ रबे जो जलाल वॾे कराम थाने जी गणपला करे अलाह पाक 12 महीना आहे इंसान तोड़ा बनाए पोइ कई नेमत है माल मोती जानवर खीर वारा ही भला कंहिं बनाया ऐं इंसान जे तूं करे रब जूं नेमतूं ॾियारीअ त तोड़ा एतिरो पइजी करे तो अखियूं ऐं दवायूं त हू डोड़ जो पायूं रबे जो जलाल वॾे कराम तौला बनाया जे ज़मीन मथे गाह
फसल खाई करे उन्हें में मिठो है नबी थी वही ई भला कुदरत क्या बढ़ाई एकरे पासे खैर पेशाब पे उन्हीं जे पासे वने ए बे पासे साफ है कुतरा ठीक तो पैदा थी ई भला क्या पैदा थी रब जे करे फकाए करे जीव के तो में का कर के फिर जान आए इंसान जमीन या दरखत जैन जा आग पैदा थी कि ये क्या बनाए अल्लाह से इसे करे दरखत नाश करे दुनिया तो जमीन में हैरान थी आए इंसान जमीन में पानी क्या पैदा कयो एला पानी के लिए क्या है लाए सदा तो चाहे जो पानी की जो कोई मशीन जो हलाई पर जमीन जो पानी जो बनी इसराइल ना करे कोई लाए करियो ये लाए दुनिया आए मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मारो सारी हालत बुरी वो एरियो नेमतों एरा एहसान एरियो मेहरबानी के भाई के अल्लाह पाक की इबादत हासिल न करिए ऐसे इबादत न करिए जंग मलाई जो कदर न करिए तंदुरुस्ती जो कदर न करिए बीमार है इबादत न करिए इस पडाली में खाटले मते करोड़ अब्दुपति इंसान सोता भी आई जैके माल मिल्कत की का खबर नाई ओलादी उमर की खबर नाई और रब्बे जुल जलाल वल इकराम खादो नि मते हराम करे छडियो है करोड़ रुपया गए उम्मीद मौजूद नहीं बिल्कुल वो तमाम ऐसी मौजूद नहीं पर आई पडाली के हवाले हज जे करे उन्हीं के खादो पे पिता नसीब दिए तो तपर नलिए में खबर है जे इस्राइल जो सदर हैरून केतरो तो जमानो कम से कम 12 वाले कौमा में बे यानी वसदी करे खाटले मते पियो लगा मुल्क जो सदर हो बेनता जमीन मते जुल्म कहवे पर अल्लाह जी ने पकड़ावई तरे उनजा तमाम महल सिंगारे लगा ए मुल्क जो राष्ट्रपति हो पर रब जी ने पकड़ावई तने सारी दुनिया जा डॉक्टरों ने दवा करे उबिया पर डरे पर होश में किना जो 12 वरे सुधी कुटुंब की जलील हैरान करी दो कि अल्लाह आलिमुल गैब से तो इन्हीं में आई इबादत जमा वाला इंसान के नो ए अल्लाह वर झुकी को अल्लाह जे तो मुझी इबादत करे वो आके खालिद मुझी इबादत अल्लाह पैदा के फिरवाना कोई कम न हो गया ला ताबुदु इल्ला बिल वालिदैन एहसाना उधर मुझी इबादत करीदा इसे कना बाद आमद अल्लाह बात के तो ताबेदारी ये करे वो फर्ज करिए मुझी इबादत को पूछा अल्लाह बात के तो मां है वायदा करना मिसाल बनी इस्राइल ला ताबुदु इल्ला वो बिल वालिदैन एहसाना केंजे धर्म दे न झुको ये क्या सजदो न करो बेना मदद न करो लोग क्या तकलीफ मुझे तारे भला अल्लाह वर पकड़ो जरूरत है कि पूरो करने वाला अल्लाह है ए काफर खलील बुतेला पुजारी जने जो क्रिस्टू दया में राज थी हुयो वो तोबियानी में तूफान जरिया थी वेंदा हुआ तो अल्लाह जा ना फरमान हुआ वो सारी जरिया में उम्मीद तो टूटी वेंदी हुयो ए उनकी यकीन थी वई पैंदी हुई तो हाने तूफान बर्बाद करी दो खैर आस्ते आस्ते यानी जब के पकड़ींदा हुआ तो असां जा रब तो असां के कंदी किनारे इंसान जा वक्त टूटी वेंदा इंसान जुल्म करे तो ज़ियादत करे तो ना फरमानियो करे तो रोकण जो मौको न तो मिले पंज वक्त रहंदा ब्रेक फेर थी वञे था इनखे ख़बर रहे गाॾी हाणे कल्टी मारे वारी चइजे मुंहिंजा रब तूं मूंखे बचाए अल्लाह तेरे इंसान खे यादि अचे जॾहिं सारा वक्त इंसान खे सुठी थी त हज़ीर उन रब खे उनसां यादि करे त जॾहिं इंसान चङो भलो वे उन रब खे तहिड़े यादि करे जो आहे ॼण तंदुरुस्त थी वे उन रब खे तहिड़े यादि करे जो आहे ॼण इंसान मथे सुख हुए दुख में तो हर को इंसान खे पोकारे अल्लाह खे पोकारे थो काफ़र मां दरिया जे अंदरि जॾहिं बुॾण लॻा तॾहिं पोकारे थो असांजा रब तूं आहीं अज़ीज़ अल्लाह पाक चए थो त मुंहिंजी इबादत करे पोइ इन खां बाद अल्लाह चए थो तव्हां वटि हुकुम जे करे मूं नाज़िल कयो आहे त मुंहिंजी इबादत खां बाद तव्हांजी माउ पंहिंजी ताबेदारी करे अल्लाह जी इबादत खां पुठियां माउ पंहिंजी ताबेदारी तव्हां वटि न अल्लाह जी इबादत ऐं न माउ कंहिंजी फरमान बरदारी अल्लाह जा पप्पा ना फरमान माउ पंहिंजा ना फरमान तव्हांजी निजात छुटकारो थी थींदो अल्लाह जे आख़िरी पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चयो त माउ जेका आहे जन्नत जो दरवाज़ो आहे मां जेका है जन्नत जो दरवाज़ो है कि कई असां भी आया अल्लाह के पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अल्लाह जा रसूल असी जियाद मते हलो जहां मां आया थे जहां मां की खिदमत कर खबर है इस्लाम के अंदर जियाद करो जो को पर बेहतरीन भलो कम ना है पर क़यामत तेरी अल्लाह के पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो था जो अल्लाह के दीन खातिर जे पर जानी दे दियो तू मारो क़यामत तेरी तलवारी पर कोने में लटकाया अची ना पिया मारो मौसर के मैदान गर्मी में हैरान परेशान हूंदा इचारे तलवारी में कोने में लटकल हूंदो ऐं जिस्म में हथ जा फुआरा कने करदा ऐं अल्लाह जा मलाइक रकोनी के रोकीदा ऐं को जन्नत के दरवाजे में नी को रोकण वारो हूंदो डायरेक्ट जन्नत के अंदर हलिया वेंदा पर उन्हीं माण्हू इजाज़त घुरी त वञी तो दे हलो तव्हांजी मां हयात हुई त हो असांजी मां तव्हांजे मां जी ख़िदमत करे अल्लाह पाक खे जन्नत ॾे मां अहिड़ी शइ जो मां वटि कोई कदर
आज माए के जी पाया बुढ़ा है जी ने सफारा कल मंदे और चार पांच दिल के अंदर ये न थी जैसी मोहब्बत में जा खाली नहीं मत खिलाफ बनाए दो मोहब्बत में जा नहीं के खुशाए दो अल्लाह के पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो जन्नत जो दरवाजो माए पे आई उन्हीं की ताबेदारी करो अल्लाह की इबादत करना पोया माए पे कदे पर उन्हीं के तकलीफ नहीं जा आवारा थिए तो उन्हीं के राजी रखो ऐसे दे करे न तो मोह में जा कदे उन्हीं के ऊपर न दो ऐसे करे उनकी दिल आमदे गरम थी हुई तो जन्नत आमदे हराम थी हुई पांचों नेकियों जो कोई बर्बाद थी वयूं ये न समझो मुझा नवाज़ी या और रोज़ेदार या और भराई जा कम कया तो मुझा मां पे जे नाराज थिया तो करो या मां पे जे नाराज रहा तो अल्लाह पाक जन्नत के हराम कर दी ये मां पे जी ताबेदारी अल्लाह के पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो तरह दफा मां पे जुल्म करे ऐ फिर जो औलाद वडा मां ने घटे वने इहो ई जवाब घटन ता दवो पियो पाठ हालो न घटे न पांजी हालत ये जे मां पे पा घटे न कई वीचारियूं बुढ़ियूं ग़रीब औरतूं ॾिठियूं आहिनि जे गोड़ा पिण जे अखी में लुट पिया ते हारियूं ऐं औलाद जूं शिकायतूं बयान कयूं वई ऐं औलाद जमीन मथे पाण ॾिसो त तमामु गुरूर घमंड मां घुमंदो पासे जी अहिड़ो कोई न आहे पर ख़बर न मां हिते जी आण जेका आहे इहा तमामु ख़तरनाक हुई अलाह जे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो पाक ज़मानो आहे साबी रसूल है अल्लाह जे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो त जंहिं इंसान जी नज़र मुंहिंजे चेहरे मथे पई हुई अल्लाह बादशाह मथे जन्नत के हराम करे छॾियो अल्लाह जे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो असाबी है प्यारो अलकमार मां बुढ़ी ज़ईफ़ हुई घरवारी जो चो करे ऐं मां खे वधि घटि ॻाल्हाईंदो हो आख़िरकार मौत जो टाइम आयो हू त घड़ी मथे अचे वारो आम मथे मुंहुं मथे सां मणे क़बर जे हवाले थींदासीं पंहिंजा कई रिश्तेदार हुई पंहिंजे कंधे कुल्हे मथे खणी पाण क़बर जे अंदरि हणी आयासीं पंहिंजे ओटे मथां उतारे पूरी मजलिसूं वियाणी पाण ॾिठियूं ऐं वरी अॼु सुञ रहिया पाण छॾे आयासीं लेकिन अज़ीज़ो पुटनि जा फांसी बर्दाश्त नथी थी जे हिन ज़मीन मथे हिन ओटे मथे हिन वारे में कई असांजा रिश्तेदार अज़ीज़ असांखे चाइण वारा फ़ैसिला करण वारा रिहाणी करण वारा असांजे कुल्हे कंधे मथे खणी मण मिटी जा ॾेई अकेला इहे वञे भर भॼा वाणीसीं छॾे आयासीं पंहिंजे बावजूद झटो असांजो पाण हार नहीं थींदो पर अज़ीज़ झटो जो पाण टाइम नथो मिले त हू सादी रसूल नालो अलकमाए मां खे तंग कयण ज़बान जे ज़रिए सकरात सख़्त लॻी वई तॾहिं अल्लाह जे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आया त अल्लाह जा रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अलकमा जी सकरात तमामु सख़्त लॻी आहे पर चइण वञो हिरानी वई कलमू ला इलाहा इल्लल्लाह पढ़ो कलमू तैयब यानी हर मरनारा वटि हुकुम ई आहे साईं ॾिसो जहां रिश्तेदार अज़ीज़ खे जॾहिं सकरात लॻे तॾहिं जकी मथे वेठल हो कि कलमू ला इलाहा इल्लल्लाह पढ़ंदा रहो इनखे चओ न जे कलमू पढ़ ऐं कलमे जो ज़िक्र करियो मां न सुणी करे ई कलमू ला इलाहा इल्लल्लाह चए जंहिंजो कलमे ला इलाहा इल्लल्लाह मथे ते मौत थियो अल्लाह पाक जो हिसाब जेको आसान बणाईंदो त चवंदा कमा खे चओ अलकमा कलमू ला इलाहा इल्लल्लाह चओ पर अलकमा जी ज़बान बंदि आहे वरी माण्हू आयो उन अर्ज़ करे चइनि अल्लाह जा पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अलकमा जेको आहे त ज़बान में जा कलमू ला इलाहा इल्लल्लाह जारी नथो थी सघे तॾहिं चइनि था विधो वरी न विधो कलमू चए वरी वञी कलमू चओ त अलकमा जी ज़बान बंदि आहे तॾहिं अल्लाह जे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चयो त भला हिन जी माउ धीअरी आहे तॾहिं चयो त अल्लाह जा पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम माउ त धीअरी आहे तॾहिं हुन माउ खे घुरायो माउ खे अल्लाह जे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चयईं त खुदा जे अल्लाह जे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां वही जे ज़रिए सारियूं ॻाल्हियूं जेको ॼाणंदो हुन माउ खे चयईं त ऐं बुढ़ड़ी ज़ईफ़ मां तुंहिंजो पुटु आहे आख़िरी टाइम आहे आख़िरत जे मुल्क जे तरफ़ सफ़र करण वारो आहे आख़िरकार तूं मां ई हिन जी औलाद न करे मां जी दिलि जेका आहे तमामु तड़पंदी औलाद चाहे जो नादान हुजे पर माउ ते कॾहिं पंहिंजी न चाहींदा कि असांजे औलाद खे कंहिं क़िस्म जो दुख तकलीफ़ हुजे पर औलाद जॾहिं नाफ़रमान थी वञे थो तॾहिं माउ खे अहिड़ो तंग करे विझे थो अहिड़ो तंग करे विझे थो जे जॾहिं उन जी ज़बान में जाते बुरा अल्फाज़ निकिरी वञे था अल्लाह जे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो टीं माण्हुनि जी बद दुआ हिकिड़ो टीं माण्हुनि जी दुआ हिकिड़ी रोज़ेदार जी दुआ जॾहिं हिन जा चप सुकी वञे ऐं जी निड़ी सुक लहे ऐं माण्हू ऐसा आराम करींदा हुआ ऐं सख़्तु गर्मी जो ज़मानो हुए इन कारण ई अल्लाह खे राज़ी करण ख़ातिर रोज़ो रखे थो ऐं पोइ ॾींहुं पूरो करे थो जॾहिं सिज उलवण खे उलव करी वञे थो तॾहिं हिन जी ज़बान सुकल आहे हिन जी निड़ी खशक आहे अॼु पाणी मौजूदु आहे तंहिंजे बावजूदि पोइ दौड़ी अची अल्लाह जे दरबार में पकड़े थो त मुंहिंजा पाकर मां रोज़ेदार या तो मुझे घुरल दुआ खे क़बूल कर मुझे अल्लाह पाक मलाइकनि चयो त मुंहिंजा मलाइको छा आहे गवारो मुंहिंजो गुनहगार बंदो हेॾी गर्मीअ में हेॾी तपिश में रोज़ो रखे अॼु माण्हू ऐसा करंदो कयूं खाधो पीतो पर पाण
पानी खाधा सारा मौजूद हुआ तंहिंजे बावजूद मुझे खौफ में रोज़ो रखी अॼु सिज गुलोड़ मथे ओड़ो जॾहिं आयो करे रोज़ो पूरो करे थो ऐं मुंहिंजा मलाइको ऐं शाहिद गवारो जिन मुंहिंजे बहाने जा गुनाह जेके हुआ अॼु मूं हुनखे दरगुज़र माफ़ कया ऐं हिन लाइ पोइ जन्नत वाजिबु करे छॾी की रोज़ो क़यामत ॾींहुं जहन्नम घणा आड़ बणी वेंदी ॿियो जो उहो माण्हू जंहिंखे ज़ालिम संग करे थो पोइ सारा हुनजा वाका जॾहिं चुकी वञे त भला अलाह वटि पकड़ियो त मुंहिंजा पालणार लाइ आऊं मज़लूम आहियां ही ज़ालिम मूंखे संग करे ज़मीन मथे रोअण नथो ॾे पोइ अलाह पाक हिन जी दुआ ताज़गारी क़बूल करे थो माउ पीउ जी दुआ औलाद जे चक में उहो भलाई जी घुरे तंहिं भले ऐं हुन लाइ करे बद दुआ घुरे तंहिं भले इन टी माण्हुनि जी दुआ विचा हिकिड़ी रोज़ेदार जी दुआ भई मज़लूम जी दुआ टी माउ पीउ जी दुआ ही टे दुआऊं जेको आहिनि इन विचा कोई पर्दो अलाह विचा नथो वे दुआ घुरे थो ऐं आसमान खे दुआऊं जीरी ॾियूं हर जल्दी में बि रोटी छॾी ॾियूं ऐं अलाह पाक ताज़गारी दुआ क़बूल करे छॾे थो त उन दुआ में हिकिड़ी माउ पीउ जी पण दुआ आहे त हुन माउ खे घुराइण चवनि था तुंहिंजो बचो जेकॾहिं तोखे संग कयईं त अलाह ताला अॼु लॻे ते तूं माफ़ कर अॼु आख़िरत जे मुल्क जे तरफ़ सही सफ़र करे वञे पियो तॾहिं माउ खे रोअण लॻी त आहे मुंहिंजा आका मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन अलकमा जे घरवारी जे जे मथे मूंखे ॾाढो मुंहिंजे पुट ज़बान ते तंग कयईं एतिरे मुंहिंजी दिलि गवारा नथी करे या हुनखे माफ़ करियां मुंहिंजी आऊं चपे ते चाहियां थी पर मुंहिंजी दिलि ऐं मुंहिंजो ज़मीर जेको आहे इन खे माफ़ करे लाइ करे तयारु न आहीं एतिरो एतिरो घरवारी जे जे मथे ते मूंखे तंग कयईं अलाह जा पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम त अलाह नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चयो ॿियो त कोई आरो न आहे त पोइ असां जन काठियूं गॾु कयो पोइ काठियूं जा ढेरियूं कयूं हुयूं तॾहिं कुंडड़ी जा माउ पुछे थी अलाह जा पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम काठियूं पूरा ढेरियूं कयो था की अलकमा खे आग बारे में छॾाईंदासीं जे मरी वञे हिन जे अंदरि जान छुटी वञे पोइ जॾहिं काठियूं ॾिठे ऐं हुनखे यकीन थी वई जे मुंहिंजे पुट खे मुंहिंजे अखीअ अॻियां आग में ठॻाए अचींदो ठॻाए में अचींदो पैर अचे अलाह जे पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चयो त हाणे खणी हिन काठीअ में ठॻायो त खयों ते मथे पैर जे माउ जे दिलि जा आ निकिरी वई त अलाह जा पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुंहिंजे पुट खे अलाह कारण माफ़ थे अलकमा जी ज़बान जा कलम लाए जारी इहा बि माउ जी बदिलो ॿिए दफ़ा को अचे त बनी इसराईल आप बुझो त हुन ज़माने जा आप जेको हूंदा हुआ ॻोठ शहर बस्तियूं छॾे करे ऐं वञी खञे में रहंदा हुआ ऐं हुते इबादत करींदा हुआ त असीं कंहिं पण क़िस्म जो गुनाह असां वटां न थिए अकेला ई पुञ वे असांजी ज़बान मथे पण कटोल वे ऐं को पण ॻोठनि जे अंदरि औरत ऐं भई असांजी नज़र कंहिं मथे न पए तॾहिं अकेलाई में झूपियूं ॿधी डूंगर में ऐं ॾींहं राति अलाह जी इबादत करींदा हुआ ॾींहं जो रोज़ो रखंदा हुआ ऐं राति सायूं सायूं इबादतूं करींदा हुआ अहिड़ो कई आबदनि जो ज़िक्र अचे थो त अलाह जे पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आबदनि जो ज़िक्र कयो त ॻोठनि में झोपड़ी ॿधी ऐं हुते अलाह जी इबादत करींदो हो ॿुधड़ी मां हिन जी ॻोठ जे अंदरि रहंदी हुई पोइ एतिरी इबादत कयईं एतिरी इबादत कयईं जे मालवे जे अंदरि हुनजी तारीफ़ थियण लॻी ऐं ॻोठ जे अंदरि हुनजी इबादत जा चर्चा थियण लॻा वाठाण थियण लॻी त फलाणो कहिड़ो ॾे के आबदे पर हिकिड़ो ॾींहुं हुनजी माउ खे मिले वई तॾहिं जे ॾींहं जो टाइम आहे निमाज़ पढ़ी वियो आहे ॿुधड़ी माउ झोपड़ियूं ॿाहिरां वई त हुनखे पोकारो कयईं पर उहो निमाज़ जे अंदरि हो हिकिड़े कोन माउ खे वर्दी न ॾिनई हिकिड़े माउ त वापसि वई आहे वई ॿिए ॾींहुं वरी माउ वई वरी वञे था हुनखे पोकारो कयईं त वरी निमाज़ पढ़ी वियो हिते कोई जवाबु न कयईं हिकिड़े माउ वरी वई आहे वई टे ॾींहं वरी माउ झोपड़ीअ मथे वई वरी हुनखे पोकारो कयईं त आहे मुंहिंजा पुट ॻोठ जे अंदरि हेॾी तुंहिंजी तारीफ़ वठाण आहे आउं तुंहिंजी ॿुधड़ी ज़रीफ़ माउ आहियां टे ॾींहं थिया या तुंहिंजे मुंहं खे कोई सका ऐं तव्हां अचां थी लेकिन तूं हेॾो गुरू ऐं घमंड जे अंदरि अची वियो हुई जेको मूंखे वर्दी नथो ॾिए हुनखे इहा ख़बर न हुई कि इबादत करे रहियो आहे या निमाज़ जे अंदरि हिकिड़े माउ नाराज़ थी पई त उते वई बददुआ घुरे त मुंहिंजा पालणार अलाह इबादत ओॾी करे थो पर अहिड़ो घमंड गुरूर जे अंदरि अची वियो आहे कि मूं माउ खे वर्दी नथो ॾे ऐं मुंहिंजा पालणार अलाह पुत्र मुंहिंजो आहे पर मुंहिंजी दुआ तूं क़बूल कर मुंहिंजी हयातीअ में हिनजी ज़िल्लत ऐं ख्वारी जेका आहे मुंहिंजी अखी सां इहा मां बद दुआ चए अञा चंद थोरा ॾींहं कीअं गुज़रिया तव्हां कुंवारी छोकिरी ॻोठ जे अंदरि पंहिंजो हमल थी वियो हुन छोकिरी खे पुछियो वियो त हीउ हमल केतिरा तूं खणी आ वञे तॾहिं हुन छोकिरी लाइ हिकु हुन मथे जेको आबदो तंहिं मथे बद विधे लेकिन उहो बेगुनाह हुन गुनाह जे अंदरि उहो शरीक न हो लेकिन माउ जी बद दुआ क़बूल थी वई हिकिड़े छोकिरीअ तहमत जेका विधे हुन आबदे मथे विधे हालांकि हुन छोकिरी जो मोह पर करे हुन आबदे ॾिठे न आहे महिरे गुनाह जे अंदरि उहो शरीक हो तॾहिं हिन छोकिरी जो बचो पण पैदा थियो ऐं हुन आबदे विया वारो ॻोठ जा हुनजी झोपड़ो जेको हुई तंहिंखे टोकाए बर्बाद करे ऐं हिन जी जेको बुरी हालत हुई दलील करे ऐं खणी आया हुन ॻोठ जे अंदरि ॾाढ़ियूं मथां कूड़े करे दलील करे खणी आया ॻोठ जे अंदरि तॾहिं चइनि मूंखे बरकातूं निमाज़ पढ़ी जी इजाज़त ॾियो बरकातूं निमाज़ पढ़ी चइनि मुंहिंजा पालणार अलाह
ही छोकरो जेको आहे इनके ॿार जेको मूं ते तौबत विझे ऐं अलाह हिन गुनाह जे अंदरि आउं त शरीक न आहियां हालांकि हिन जे ॿार जो मूं त चहिरो बनाए ॾिठो ये कहिड़ी शिकिल जी औरत आहे तंहिंजे बावजूद मूं मथे तौबत आहे ऐं अलाह हिन गुनाह करण आउं पार कई आहे ऐं हिन बचे खे चई बचो त उन दाणे जनमियो हो या के ॿ या 3 ॾींहं जो बचो नंढड़ो हो तंहिं हुन बचे खे खणी अचो बरकात तो पढ़ी दुआ घुरे ऐं हुन बचे खे पुछे ताए बचा जेकॾहिं वाक़ई तूं तुंहिंजे भाउ ते मूं बुराई कई हुई ताजो कंहिंजी तूं मुंहिंजे बारे में ते गवाही ॾे कि अलाह पाक उन बचे खे ज़बान ॾेई ॾिनी जहिड़ी रीते ईसा अलैहिस्सलाम के अल्लाह पाक ने नंढपण में ज़बान ॾिनी पोइ अहिड़ी रीते यूसुफ अलैहिस्सलाम ते जॾहिं औरत तौमत विधे तॾहिं माण्हू बचो कंहिंखे वेंदो जंहिं बादशाह अज़ीज़ बीठो त बादशाह ज़ुलेखा चए थी त तुंहिंजे घर जे अंदरि पागल जेको आहे ई मूंखे हथे पियो आहे पर अरे अज़ीज़ बादशाह मियार में यूसुफ जो जे पहिरां पुठियां फाटल आहे त औरत खे पकड़ियो आहे ऐं ये भॻो आहे गुनाह कना ऐं जे पहिरां गलो अॻियां फाटल आहे त ही ख़ुदि गुनहगार आहे पोइ बादशाह ने न्यायो त यूसुफ गुनाह सां भॻो हो ऐं ज़ुलेखा पुठियां अथई ऐं हुनजो पहिरां खाणे में फिर हुन बचे पण यूसुफ अलैहिस्सलाम के बारे में गवाही दी ईसा अलैहिस्सलाम के अल्लाह पाक भेजिया फिर पैदा कये ऐं मरियम शिकायत कई अल्लाह वटि त मुंहिंजा पालणार अलाह ऐं कुंवारी औरत या जॾहिं ॻोठ में ई बचो खणी वेंदुसि त मुंहिंजो रिश्तेदार अज़ीज़ क़रीब जेको आहे इन खे ॿारो ताना ऐं ॾियणा ॾींदा त कुंवारी छोकिरी जो भला बचो कीअं पैदा थिए अल्लाह पाक चयो त तूं ॻोठ में वञे क़ुरान जी सूरत मरियम जे अंदरि अल्लाह पाक चए थो त अल्लाह पाक चए थो तूं जॾहिं ॻोठ जे अंदरि वञे तॾहिं ॻोठ वारे माण्हुनि खे चइजो त मूं अॼु रोज़ो रखियो आहे कंहिंसे न ॻाल्हाईंदुसि पोइ जॾहिं ॻोठ जा माण्हू आया चयो त या पुट हारून मां कान अबूक रसोयूं वमा कान तो अबूक बगिया ऐं हारून जी भेण न तूं तुंहिंजो पे बदकार न तुंहिंजी माउ धोई न तुंहिंजो ख़ानदान घुरो तूं कुंवारी छोकिरी भला ही बचो किथां खणी वई तॾहिं चए त मूं त अलाह लाइ करे रोज़ो रखियो आहे आगे ॻाल्हायो त विझो सींगे जे अंदरि बचो जेको आहे हिन सां मूं ॻाल्हायो तॾहिं जो माण्हू चयो त सींगे में चयो त कीअं ॻाल्हायूं पोइ जॾहिं हुन मथे विया करे अलाह पाक हुन बचे खे ज़बान ॾिने त मुंहिंजे रब मूंखे पैदा कयो आहे मुंहिंजी माउ बदकार न आहे अलाह पाक मूंखे नबी बनायो आहे मूंखे किताब ॾिनी आहे ऐं अलाह जो पैगंबर आहियां ऐं मां जे पेट में न ॼमियल जेको बच्चा अंधा हूंदा इन क़ीमत मूं वटि भेरियो त ही सजा थी वेंदा मोट माण्हू जेको हूंदा इन खे आउं जहिड़ा करे विझंदुसि मिटीअ जो पखी बनाए फूक ॾींदोसि त ही उड़ी रवानो थी वेंदो ही मुंहिंजे रब मूंखे मौजूदा आहे हिते उन बचे खे पण अलाह पाक ज़बान ॾिनी अहिड़ी रीते इन बचे खे पण अलाह पाक ज़बान ॾिनी त हुन बचे चयो त आउं जेको आहियां हिन आब्द जो त न बचो न आहियां ॿियो माण्हू जेको नालो गिरे त इन जो आहियां पर ही जेको ज़लील थियो आहे हिन जी माउ 3 ॾींहं हिन वटि आ वई कंहिं न खॾु न ॾिने गुरू जे अंदरि या कंहिं वजह सां जंहिंजे वजह सां माउ जी बददुआ हिनखे लॻी ऐं अलाह पाक हिनखे ज़लील थियो आहे त मुंहिंजा अज़ीज़ भाइरो माउ जी दुआ जेका आहे ऐं माउ पंहिंजी ही आसमान जा दरवाज़ा जेका त्रोड़े करे ऐं अलाह वटि ख़ुशी मिले थी त पाण खे ख़्यालु करणु खपे त कॾहिं पण पंहिंजे माउ पीउ खे पाण नाराज़ न करियूं उन खे तंग न करियूं वरना पंहिंजी जेका हयाती आहे दुनिया जे अंदरि पण बर्बाद थी वेंदी ऐं आख़िरत में अल्लाह पाक सिफ़ा मथे जन्नत हराम करे छॾींदो अलाह जे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चयो त जन्नत जे करे खपंदी वे त माउ जे पैर हेठां आहे यानी माउ जी ताबेदारी करींदा अल्लाह जी इबादत करण पोयां त पोइ अल्लाह पाण खे जन्नत ॾींदो अॼु इहो जन्नत पाण सुई त आहे पर जन्नत जो ज़िक्र कहिड़ो आहे तंहिंजे करे पाण क़ुरान अल्लाह जो पाक कलाम पढ़ो त पाण खे ख़बर पई वञे या अल्लाह पाक पंहिंजे मोमिन बानेला जंहिंखे जन्नत ॾींदो ऐं ॾुखे से घेरियल ऐं तकलीफ़ से घेरियल ऐं मुसीबत जो कमु इम्तिहान आज़माइश मां जेको माण्हू उकरी हू पार थी वियो जन्नत उनखे मिलंदी बाक़ी पाण सम्झो जे हलिया जो नसीब में कॾहिं कंहिं वक़्त ते कॾहिं कंहिं वक़्त ते कॾहिं भूंगा ॾिना कॾहिं न ॾिना पढ़ियासीं अध गंद जी नमाज़ त मुंहिंजा ॿाहिरि जन्नत मिलणु मुश्किल आहे जन्नत जेका आहे तमामु ॾुखियनि ते घेरियल आहे ऐं जंहिंखे मिली वई अल्लाह जी पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चयो त जन्नत जंहिंखे मिलई अल्लाह पाक चवंदा त मुंहिंजा पाकर अॼु कामयाबु थी वियासीं जिन शइ जो वाइदो खे अल्लाह जी पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चयो त उनजे अंदरि सोने चांदीअ जे पाड़ीअ ऐं खटूं केलो हूंदियूं माखी ऐं खीर जूं नहरूं हूंदियूं वणे जा मेवा तरह तरह जा पर दिलि जे अंदरि उहो चाहे त थींदी जे हीअ शइ मूंखे मिले पैसे जा हुनखे हाज़िर हूंदी ऐं नंढड़ा बच्चा नौजवान ते खणी फल मेवा ऐं हुनजे अंदरि उनजो इस्तक़बाल करेला करे तमामु अलाह पाक जो ऊंचा दादला उन लाइ उते फेल हूंदा ठाहे पट जा कपिड़ा ते उन लाइ उते मौजूदु हूंदा कंहिं क़िस्म जी उते अजाई बकवास थी न ॿुधंदा पोइ अलाह जे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चयो त मिलंदी उन खे जे रब जे ख़ौफ़ में नमाज़ पढ़ी अलाह वटि आओज़ारी कई नाजाइज़ कमे कना पासो कयो जन्नत उन लाइ करे आहे अलाह जे पैगंबर
सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो जन्नत उनीला जंहिं ने बिस्तरे खे छॾे ऐं आख़िरत जो मुल्क उन खे यादि आयो पोइ रब खे पुकार कई हिकिड़ो जवाब तव्हां सां बयानु करे मुंहिंजी ॻाल्हि खे पूरो कयां ॼण दिलि में ख़ौफ़ जेको आहे से पंहिंजे मां निकिरी चुको आहे जन्नत जी जाइ जेका आहे से पंहिंजे दिलि मां निकिरी चुकी आहे आख़िरत जो मंज़र जेको आहे से अज़ीज़ो पंहिंजी दिलि मां निकिरी चुको आहे अॼु मामूली गर्मी जेको आहे से पंहिंजी बेहाल करे छॾे थी पाण अज़ीज़ो 50,000 वरह जो ॾींहुं पैगंबर नफ़्सी नफ़्सी पोकारींदा ऐं चवंदा त असीं असांजे रब वटि कीअं चई नथा सघूं हिन ॾींहं जे आलम में जॾहिं सिज तमामु ओड़ो तप ऐं गर्मीअ से पंहिंजे जिस्म खे फुलारे वञे थो अज़ीज़ो उन ॾींहुं पंहिंजी कहिड़ी हालत थींदी जे हूंदी इबादत पा वटि हूंदी सची निमाज़ पा वटि सपाला अमन आहे वरना उते हैरान गति ऐं तमामु मुसीबत हूंदी क़ौमूं हैरान हूंदियूं त रहियूं आदम सलाम वटि असांजा रब करीम तूं ऐं आदम असांजो देर ईअं अलाह जे दरबार में तूं रुजूआ था कर जे हिसाब किताब तकिड़ो थी असांखे घर में परेशान करे छॾे आदम चवंदो अॼु मुंहिंजे रब खे आउं की चई नथो सघां ख़ुदा जी मुंहिंजे रब आलमीन हिकिड़े दाणे जी हिकिड़े कण जी मूंखे मनाई कई त ही कण तूं न खाइजो उहो कण हिकिड़ो खाई वियो जंहिंजी वजह से मुंहिंजो रब जी मूं मथे नाराज़ आहे ऐं आउं मुंहिंजे रब खे चई नथो सघां हिकिड़ो कण खाधे तंहिं मथे आदम जो उते मौशर जे मैदान में गॾिजंदो अज़ीज़ दोस्तो ट्रके जूं ट्रकूं मां ते खाई वियासीं नास कॾहिं पंहिंजी दिलि जे अंदरि इहो अहसासु पैदा थियो त भला मुंहिंजो असांजो रब भला असांखे पुछंदो हिकिड़े कण कणा उधरणो पिए ऐं पाण खटार जा खटार खाई वियासीं कॾहिं दिलि जे अंदरि अहसासु पैदा न थियो पोइ जे वेंदा इब्राहिम अलैहिस्सलाम वटि कंहिं इब्राहिम अलैहिस्सलाम खे चवंदा त अलाह वटि रुजुआत कर अलाह जो खलील हो दोस्त हो चवंदो त मूं टी ठिकाणे कूड़ ॻाल्हायो केरु चवंदो इब्राहिम अलैहिस्सलाम कहिड़ो कूड़ ॻाल्हायो त जॾहिं इन जा बुत मूं तोड़े वेंदा मुसर कंहिंजा तॾहिं इन पुछो त इन बुतनि जूं सिसियूं कंहिं लाचियूं आहिनि तॾहिं मुंहिंजो त मूंखे न आहे ख़बर पोइ जे मेड़े वटि जॾहिं वियासीं तॾहिं उन जो त मेड़े वटि हलो हल तूं असां वेहो तॾहिं मुंहिंजो त आउं बीमार आहियां एतिरा मेड़े वटि ॼाण ई न वियो ऐं बुत मूं तोड़िया हुआ ऐं मूं जो कढा पोइ ज़ालिम बादशाह मुंहिंजी घरवारी पहुतो तॾहिं हुन पुछंदी केरु आहे जे पोइ चवंदो हो ॿाहिरि मुल्क मां आयल मुंहिंजी घरवारी आहे त हुनखे घुराई करींदो हो पहिला करे हुन चयो त केरु आहे तॾहिं चयो त मुंहिंजी धीउ मुंहिंजी भेण आहे हिते टी ठिकाणे मूं कूड़ ॻाल्हायो तंहिंजे वजह सां मुंहिंजो रब मूं ते नाराज़ आहे ऐं कीअं बि मुंहिंजे रब बयानु करे नथो सघां लेकिन अज़ीज़ दोस्तो इहे हक़ जा कूड़ हुआ तकलीफ़ वारा ॾींहं हुआ जंहिं में हुन कूड़ ॻाल्हाए पाण विक विक में कूड़ ॻाल्हायूं था तंहिंजे बावजूदि पंहिंजे दिलि जे अंदरि अहसासु पैदा नथो थिए घरो पिया खावड़े में या फोन थो अचे या किथे ईअं या बिरंगिया खां परो वञा पियो आहियां ऐं घरो अचे पिया इहा पंहिंजी हालत आहे पाण ख़बर नथी पए जे रब पाण खे पुछंदो की न जे भला पाण नाक कूड़ कयूं था ऐं अलाह पाण हिन जे बारे में पाण खे पुछंदो त दोस्तो जेको ख़ौफ़ हुए थो उहो ख़ौफ़ पंहिंजे दिलि मां निकिरी चुको आहे अलाह जे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो पाक ज़मानो आहे हिकिड़ो नौजवान आयो अलाह जे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अलाह जे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे कमला करे त हुनखे रवानो कयो त वञ फलाणो कमु जेको आहे ही करे तात्काली वरी नौजवान इंसान हो या त ॻोठ में निकिरियो हलंदे हलंदे गॾु पना वञा त हिकिड़ी औरत जेका आहे से गुसल करे रही आहे वाह लॻो त कुदरती पर्दो जेको आहे से हटी वियो तव्हां त मुंहिंजी औरत मथे नज़र पई हिकिड़े दफ़ा नज़र पई पर ॿिए दफ़ा मूं हुनखे निहारियो टे दफ़ा मूं हुनखे निहारियो पोइ मुंहिंजी दिलि जे अंदरि अहसासु थियो त आहे अलाह जा वाना तूं अलाह जे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो हलायल कंहिं कमला करे निकिरे ऐं तूं मुस्लमानी औरत खे कोई झांके निहारी अलाह तोखे क़यामत जी कीअं पुछे ही दिलि जे अंदरि अहसासु पैदा थियो पंहिंजी दिलि जे अंदरि अहसासु कॾहिं पैदा थियो जे पाण करे पंहिंजे नज़र निगाह खे हेठि थियो जेका औरत मथे अगरि सुञाणू वे पाण सुञाणंदा न हो तंहिंजे बावजूदि पण हिकिड़े तरफ़ सां पाण निगाह ऐं नज़र खणी हिनखे ज़रूरु निहारियूं जंहिंमें पंहिंजो वास्तो न आहे हिकिड़ी औरत अहिड़ी आहे जे बस में सफ़र कंदड़ लाइ गाॾीअ में पंहिंजो जेको वास्तो न आहे पंहिंजे इलाइक़े जी न आहे पर पंहिंजे दिलि खे वणे त पाण वर औरत खे निहारींदा आहियूं जंहिंखे पाण सुञाणूं था हुनमें पंहिंजो वास्तो न आहे तंहिंजे बावजूदि पण पंहिंजी अखियुनि मथे कटोल करण खां पाण बेवस हूंदा आहियूं कटोल न थींदो आहे इहा पंहिंजी मुंहिंजा ॿाहिरि हालत आहे घणियूं औरतुनि जूं तस्वीरूं मोबाइल जे अंदरि टीवीअ जे अंदरि पेपर जे अंदरि त वर ॾेई मोबाइल जे अंदरि उन औरत जूं तस्वीरूं विहारींदा आहियूं पाण खे इहा पण ख़बर न हूंदी आहे त हिन औरत जो नालो कहिड़ो आहे ही किन शहर जी रावकू आहे तंहिंजे बावजूदि पाण खे दिलि खे ईअं थींदो आहे त न्याया भला खासी आहे लेकिन इहा ख़बर न आहे कि क़यामत ते ॾींहुं इन जे बारे में अलाह खे पाण खे कहिड़ो जवाबु ॾियणो पवंदो पैगंबर इस्लाम जो पाक ज़मानो 3 दफ़ा नज़र नौजवान जी पई हुई इस्लाम उन्हीं जे दिलि जे अंदरि हो अलाह जो ख़ौफ़ उन्हीं जे दिलि जे अंदरि हो चाहे 3 दफ़ा नज़र पई 3 दफ़ा नज़र हेठि करे ऐं पोइ रवानो थियो कमु जेको करण जो हुन कम खे विच में छॾे ऐं जंहिं त मूं 3 दफ़ा औरत खे निहारियो ऐं मतान आसमान जा वही लही आयो वे ऐं मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मुंहिंजे निहारण जी ख़बर पइजी वई हुई
ऐं कदा करे मूंखे चए अरे नौजवान फलाणे ठिकाणे मथे मुस्लमान थी करे तो मुस्लमान जी औरत खे निहारे डूंगर खे चढ़ी उते ॾींहं राति धारो कतार अलाह वटि रोअण लॻो त मुंहिंजा पाकर बि मोड़ा गुनाह थी विया गुनाह करण जे बावजूद फ़कर कयूं था अॼु जंहिं वॾा गुनाह थिए ही ज़ना वेंदा भले बदकारी वेंदा भले बुराई वेंदा भले पर इंसान उन ॻाल्हि जे अंदरि फ़कर करे थो तकबर करे थो चोरी करे नाच करे ज़ुल्म करे ज्यादतियूं करे कंहिंजे अंदरि पर फ़कर करे थो जे मुंहिंजो नालो हिन में निकिरे इहा पंहिंजी हालत आहे लेकिन तौबा पा वटि न आहे हू ॾींहं राति अलाह वटि रोअण लॻो तव्हां अलाह जे पैगंबर सलाह माण्हुनि खे हलायो त फलाणे शख़्स खे मूं हलायो हो कंहिं कम लाइ करे अञा तुंहिंजे वापसि आयो न थोरी ॻोल्हा कयूं ॻोठ में मदीने में निहारियऊं त किथे पंहिंजो पतो न पियो पोइ आजू बाजू चौबे पुछा कयूं पर केॾांहुं ख़बर न पई पोइ जग में निकिरी आहे ख़ालिद बिन वलीद रज़ी अलाह ताला अन्हु काफ़िरो क़ौमी असां निकिरिया पंहिंजी केॾा तलाश कयूं केॾा वियो तरे होॾा वञी हिकु सीम में कुंवारे खे मिलिया कुंवारे खे पुछियो त फलाणो नौजवान अहिड़े वधंदे वारो आहे जेको नज़र चढ़ियो तरे उन जो त हओ अहिड़ो नौजवान हिकिड़ो आहे शाम जे टाइम में हिन टेकरीअ मथां हेठि उतरे थो ऐं असां वटां खीर बि पीए थो ऐं सायूं सायूं राति मथे रुए थो असीं हिन रुअण जो आवाज़ु सुणो था तां त थोरी देरि ताईं तां असाबीअ जी ज़मीन मथे हू शख़्स जी लथो असां बि चौबे घेरो करे आहे हुनखे त केतिरा ॾींहं जा गुम थी वियो आहे पोइ ॾकणु लॻो त मुंहिंजी भला गुनाह जी ते ख़बर त अलाह जी नबी खे न पई न इन गुनाह जी ख़बर त असांजी खे हुई न ऐं न को अलाह जी नबी खे ख़बर हुई जो कहिड़ो मामिलो थियो आहे पर इन जे दिलि जे अंदरि इहा अहसासु पैदा थियो त मुंहिंजो गुनाह ज़ाहिर थी वियो आहे ॻोठ जे अंदरि एतिरे मुंहिंजी बदनामी थींदी ऐं अलाह जो नबी मूंखे थोरो चवंदो तॾहिं असांजी खे पुछणु लॻो त अलाह जी नबी मूंखे घुरे न घुराए भला मुंहिंजो गुनाह ज़ाहिर त न थी वियो न पोइ जे ॾकंदो घणे सूती पोइ घणे जॾहिं आयो त सकरात लॻी एतिरो ख़ौफ़ पियो अलाह जे पैगंबर सलाह सलम खे चयो त नौजवान खे कोठे आया आहियूं अलाह जो नबी सलाह सलम हली वियो पोइ पिंड अलाह जो नबी सलाह सलम पट मथे वेही वियो ऐं हिन जो मथो खणी पंहिंजी हज मुबारक में रखे ऐं सकरात लॻी पई हुई गारो कतार रुए पियो ख़ैर चए थो ऐं अलाह जा आख़िरी पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिन मुंहिंजे मथे खे महिरबानी करे सोचे हंध मुबारक में न रख ही त मुंहिंजो सिर जेको आहे पलीत थी चुको आहे इन खे मुस्लमान जी औरत खे 3 दफ़ा इरादा पूरो को ॾियारियो आहे इन गुनाह वॾो करे वेंदो आहे मूंखे मुंहिंजो रब माफ़ करींदो या न कंदो पोइ रोंदे रोंदे अलाह जे पैगंबर सलाह सलम जे थे उन हंज मुबारक में थिए अची दम ॾिए थो पोइ जनाज़ो हिन जो खणी निकिरे था ख़ैर अलाह जो पैगंबर सलाह सलम खणे मथे हले थो ख़ैर हज़रत उमर रज़ी अलाह ताला अन्हु असांजी खे चए थो त थोरा थोरा हटाओ अलाह जो नबी सलाह सलम खे त जॻह नथी मिले जेको खणे मथे हले थो तॾहिं असांजी हटाए था त वरी पण अलाह जो नबी सलाह सलम पोइ फण खोड़ी थो अचे पियो तॾहिं हज़रत उमर पुछे थो त अलाह जा पैगंबर सलाह सलम अहिड़ो खुलो रस्तो पियो आहे असीं लमा हटी विया आहियूं तंहिंजे बावजूद पण ऐं खणे मथे खुला हलो था तॾहिं चए त आहे उमर अॼु हिन नौजवान जे जनाज़े में आसमान जा एतिरा मलाइक अची लथा आहिनि एतिरा लथा आहिनि जे मूंखे ज़मीन मथे सरगो पग खे मूंखे जॻह नथी मिले एतिरा अलाह जा मलाइक जे जनाज़े में आहिनि उहो अलाह जो ख़ौफ़ मुंहिंजा वज़ीर ॿाहिरो हू त ख़ौफ़ पंहिंजी दिलि मां निकिरी चुको आहे त अलाह वटि मुंहिंजी दुआ आहे त अलाह ताला जियारे करे पंहिंजे इस्लाम मथे ज़िंदगी बदल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए अलाह पंहिंजे ॻोठनि जे अंदरि हया ऐं शर्मिला मर्द औरतूं अलाह पाक पैदा करे अॼु तमामु माहौल हर ॻोठनि जो गंदो थी चुको आहे बेहयाईअ जा अॾा खुलिजी चुका आहिनि बेपर्दगी बेहयाई ऐं तमामु मोबाइल जी ख़राबी अलाह जे पैगंबर सलाह सलम चयो त जॾहिं ही ॻाल्हि आम अची वञे त इंतज़ार कजा घुरे थो अलाह जे अज़ाब जो जॾहिं खुलियूं वञी मोबाइलनि जे अंदरि तस्वीरूं ऐं खुला ॻाइण वॼाइण थींदा हुआ गॾीअ गॾीअ जे अंदरि भरा आवाज़ थींदा हुआ औरतूं बेपर्दगी में खड़ियूं आहिनि औरत जो हार सींगार जेको आहे मर्द है लेकिन तंहिंजे बावजूद जेॾा नज़र करे ॾियारियूं था त अॼु औरतूं जेॾा ॿारहं निकिरनि थियूं ओॾा हार सींगार करे निकिरनि थियूं तंहिंजो मतिलबु त इन खे इहो थिए जे ॿिया मर्द असांखे ॾिसनि त उनजी नज़र में असीं ख़ासियूं लॻूं पर अलाह जे पैगंबर सलाह सलम जो जेका औरत घर में जा ॿार निकिरे थी ही ज़ेवर पहिरे ख़ासा कपिड़ा पहिरे दागीना पहिरे हार सींगार करे पोइ पंहिंजो चहिरो खुलो करे थी ॿिए अॻियां तंहिं सूदी अलाह जा मलाइक हिन मथे लानत वसाइनि था ॼण वापसि पंहिंजे घरे अचे तंहिं सूदी अलाह जे मलाइक जी हिन मथे लानत ई लानत वेंदी त ई माहौल पाण अची वियो आहे अलाह जे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो उहो ज़मानो आहे जंहिं ज़माने में माण्हुनि मथे आसमान जा कॾहिं त पथर पण वसंदा ऐं कॾहिं त माण्हुनि खे ज़मीन में हेठि हयो वेंदो त अज़ीज़ हुन अज़ाब जी हालत में पंहिंजी ज़िंदगी मां बसर करे आहियूं अलाह वटि पाण दुआ घुरूं अलाह पाक
पंहिंजे माहौल खे सुधारे, अल्लाह पाक पंहिंजे मर्द ऐं औरतनि खे हयादार ऐं शर्मीला बनाए, अल्लाह पाक पंहिंजे औलाद खे हिदायत करे, अल्लाह पंहिंजे नस्ल खे हिदायत करे, अल्लाह पाक जियारे करे इस्लाम ते ऐं मारे करे अल्लाह पाक ख़ात्मो पंहिंजे ईमान में फरमाए। पंहिंजा रिश्तेदार अज़ीज़ करीब जेकी मरी विया आहिनि, अल्लाह पाक उन्हीअ क़सूर ऐं ख़ताउनि खे दरगुज़र फरमाए। अल्लाह पाक सची सही नमाज़ पढ़ण जी तौफ़ीक़ अता फरमाए। आमीन सुम्मा आमीन। वाखिरु दवाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह व कफ़ा व सलामुन अला इबादिही अल्लज़ीना इस्तफ़ा अम्मा बाद फ़क़द क़ाल अल्लाहु तआला फ़िल क़ुरआनिल मजीद वल फ़ुरक़ानिल हमीद अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद सुब्हान रब्बिका रब्बिल